जहिना से नैहर से ससुरार अयलू है, इस शरीर में चैन न है। आ यही चलते अपन माए के छोड़ दा, बाप के छोड़ दा, भाई के छोड़ दा, भौजाई के छोड़ दा, जहां तक कि घर के छोड़ दा आ दूसर के घर के चमकावित रहूं, झमकावित रहूं, तैयो ना कोई खुश रहतू। तू ऐसे कौची देख रहा है हाथ जोड़ जा के? ना तोर मुंह में हम ताक रहे जब बोलिया से मध चूरल है। भला तू ही छोड़ लहू है। तो तू कौची छोड़ दल हुए? कुछो छोड़ला भी है? ना, हमानी कुछ छोड़ ली है। सुना, काका छोड़ लिए। कौची? जहिना से बियाह होलक है, जहिना से सुख छोड़ देली, चैन छोड़ देली, मुंह से हंसी गायब हो गलक। ऑफिस से आवे में अगर 15 मिनट लेट हो जाए तो फोन आवे लग तो घरे से, कहाँ है, का करी था? ऑफिसवा 6 बजे छुट्टी हो गए, 6:30 कैसे हो गए? अब एक एक चीज के हिसाब देवे पड़ा है। घरे आके खाए ला मांगे तो कहबा कि माय से जाके मांगे। अब माय से मांगबो तो माय कहत कि जाके मेहरारू से मांग। हम तो घर के न रहो न घाट के रहूं। बात करे तन छोड़े के, पहले कोई दूगो बात बोल देलक त खाना ना खान। तो अब का हो गेलो? अब जब तक चार गो बात ना सुने तब तक खाना ना पचे। बात करे तन छोड़े के। हमनी ना बोला तो कुछ न छोड़ लिए, अब तोहनी गरजा गरजा के दुनिया के जना रहल तो बहुत कुछ छोड़ के चले हुए।